आज बिहन्ने ले कहाँ गे हे हमर घर के हा? सोसाइटी में चउर देथे, ले आनथिस त। रा फोन करके देखत हों कहाँ गे हे त। ये सुवारी हे, काबर फोन करत हे? हेलो। हेलो, बिहन्ने ले तू कहाँ गे हस? सोसाइटी में चउर देथे त। हाँ, ये तो बारी में तो हंव रे, कइसे रे? त उहाँ का करे गे हस बिहन्ने ले बारी में? गोंदली मन ला पलोत हों, गोंदली मन पलही नहीं त मर जाही जाने गोंदली हा। अजी गोंदली छोड़ा, चउर नहीं दिही त हमन मर जाबो। हाँ, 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 ए दे, ले, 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 आतेच हों, आतेच हों। ए दे, सब बुता ल छोड़ के आत हों। ले रे, चली रे बाबा, ओती हमन नी पाबो चउर त मर जाबो कहत हे। त चल गा बाबा। का करबे, कहूँ कती बूता करबे ना, ते घरो के मन बूता करे नी देवे गा। हे, आज अब चउर दे देही कहिके कोन जानत हे? मोला सपना आहे गा बाबा गा, मैं चउर देही कहिके जानत हों। चउर देहे रहतिस कहिके मैं जानत रहतेंव, त बारी नी जातेंव गा। अब ये फोन करके पूछत हे, बारी काबर गे हा? ए चउरो लेवई हे ना, भारी जंजाल के बूता हे गा। सरकार ह लान लान के घर मन म दे देतिस। ओ सोसाइटी जा, दुनिया भर के फांदा फिटका कर, ठीक लाग जाथे। एक झन आदमी रथे, तेकर बर तो परेशानी हे गा। काय रे, काबर बलात हस, ले बता। दे, झोला झंडा ला दे, जांव चउर ले, चउर लगा दे, आ। अउ मांजत हस, तुंहर आँखी नी दिखत हे। जावा न, टीवी तरी होही बोरा हा, अउ अलमारी तरी होही राशन कार्ड हा, जावा। जात हों संदीप घर, काय काय होथे, ये का का झगड़ा होथे, काय होथे मन संदीप घर रे, रा तो देखांव। संदीप। ओए, कोन हे गा? आवा गा, बइठा गा। ए भइया, बइठ, बइठ, बइठ। आए दे, दे, कुर्सी में बइठ जा गा। हाँ, हाँ। बइठ भइया, बइठ। कइसे का का होथे सुना दे से दऊ। भइया ला पानी लान दे रे, भइया बर रे। जा तो एको गिलास पानी लान, एको लोटा। पाँव परत हों महाराज। ठीक हे, ठीक हे। ठीक, ठीक, ठीक। बहुत सुंदर स्वभाव, सुशील स्वभाव के नानी पाए संदीप। काबर लड़ाई झगड़ा जंगात रहे हो अभी? का कहे भइया, देख ना गा, अब मैं जानत थोड़ी हों, रात के मोला सपना थोड़ी आए के आज हांका परे हे के माने चउर दिही कहिके। अब मैं दिन भर निकल गे हों बारी गा। अरे मोर बर जंगात हे तमसिया के जाने ना। अब मैं बारी में बूता करत हों गा, आज चउर दिही कहिके मैं थोड़ी जानत हों भइया गा। अरे संदीप, तैं काबर से चिंता करना गा, इतना सुंदर नारी मिले हे, एकर स्वभाव बहुत अच्छा हे, समझे? कतका गुस्सा गोठाए कहाँ हे, बात हे वहाँ से लेके हंसमुख चेहरा के, हंस के बोले से। लेकिन आजकल के नया नया आथे बहू, अउ नया कथो कहू, अइसे भात साग आथे बाखा म छबऊ, अउ आजकल के आधुनिक बहू मोबाइल एक मिनट नहीं छोड़े। हाँ। वही ले कथे आजकल आधुनिक बहू। अइसे। कौन गाँव के बिहाव दऊ? मोरो ह सकर्रा ले आए भइया। सकर्रा? हाँ। उहाँ के टूरा मन रथे भकर्रा। हाँ, समझे? तब बताबे, महूँ म बिहाव होई गाँव के बहू। हाँ। हैं? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, चल तो महूँ, कहाँ जात रहे त? कहाँ लगे भइया? झन बिहाबे उहाँ के बहू, नहीं तो पी दिही तोरे लहू ल जाने। हैं, अच्छा समझाथस, तोर लहू ल कतक पी डारे, दम दम ले तो मोटाए हवस। तैं का जानबे भइया, मोर अंतस के बात ला। मैं मोटाए नहीं हों गा बाबा, मैं फूल गे हों, ओकर गारी अउ मार खा के जाने। ए दादा, अइसने बात हे। हाँ हो भइया। नहीं, सुन। हाँ। आजकल के कुलक्ष्मी नारी, हाँ। अउ ओमा तोला पहचान करना हे सुलक्ष्मी नारी। हाँ। तेकर नया आरती बने हे जाने। अच्छा। सुने हस आरती ला? नहीं सुने हों भइया। सुन रखे रहा। हाँ। जय पत्नी रानी, हवो हवो जय पत्नी रानी, तुम घर में सोती रहो और मैं भरूंगा पानी। जय जय पत्नी रानी। वाह, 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 वाह। ये कौन सा मंत्र हे गा? एला तो मैं आज सुनत हों। ठीक तो कहत हे महाराज हा, ओकर गोठ ला सुनव, जावा सोसाइटी। हाँ, ले तो जात हों संदीप। हाँ भइया, हाँ, जात हों। चउर के हांका पर गे रे, टूरा ह ले आनतिस जाके सोसाइटी ले त। ले तो अब मैं भात रांधंव, धन साग रांधंव। ए टूरा ह कुकुर कस किंदरत हे, अउ चउर वाला ले आनतिस सोसाइटी ले त का होतिस? ए राजू रे, कहाँ गे हस? आ तो रे, सोसाइटी ले चउर ला ले आनबे, आ रे। काय हो, काबर किल्ली पारत हस? घरे म महूँ नी देखत हस? थोकन नी देखत त किल्ली पारे के चालू कर देथे। कतका बे कहूँ करात हो, कोचक दो का आँखी ला। जा ना सोसाइटी चउर ले आन बे। कई गा हुत कराबे, सुनाई नहीं साला नहीं तो। हे, कोचक देबे त आँखी नी फूट जाही मोर? त कइसे सोसाइटी जाहूँ? दिन भर कोचक दूँ, मार दूँ, पीट दूँ, को करत रथस। टूरा के 10 दिन जाथे तब पावर बढ़त हे ना। कसनो मारी। अरे, जब पता तो मार देथस हो, जात तो हूँ। दे झोला ला। ले जावत हँव मैं, आधा डहर ले, ले आबे मोला। जाने नइ सकँव मैं बोहे, कै ठन बोहे सकहूँ। जात हँव सोसाइटी ले आज चाउर ल लेके लानँव। जात हँव गा। तैं ले आए सोसाइटी ले। ले जात हँव, मैं पिछुआ गे हँव। चली रे। तिवारी, राम राम। तैं कति जात रहे? एती आके ठेस देथस। ए यार, देख के चला ना तैं, हाँ, बोथ देथस। अरे, एमा ब्रेक नइ हे यार। तैं कहाँ जात हस, तेला तो बता, जब मैं साइकिल कइसे मोर ब्रेक नइ हे, तैं पेलाय पेलाय करत हस। तैं पेलाय धन मैं पेलाय हँव, मैं एती ले आय हँव धन तैं ओती ले आय हस। मैं एती ले आय हँव, तैं ओती ले आय हस, तो देख के आना चाहिए ना। हाँ, तो एती ले मैं आय हँव, तो मोर साइड में तो मैं रहेंव। ए, काकर साइड हे? तोर साइड हे। तो कति हँव मैं? जो भी रहे, कहाँ जाबे तैं? मैं चाउर लेहे जात हँव दे। हाँ यार, का करबे, महूँ चाउर लेहे जात हँव, अतके तार गर्मी में मोला भेज दे, देखत हस। अभी के गर्मी हे ना, जौहर काल गर्मी परत हे जाने। ईमान से लू लग जाही कहूँ लागत हे। मैं बारी ले दे घर भागत आय हँव। हाँ। अब ये तिवारी ह भेज दिस, चाउर लेहे जावा कहत हे। हाँ। अब चाउर नइ लानबे तो बनत नइ यार। अरे उसने तो महूँ ला कहत हे यार, एक काम करी चल तो। अब नइ जा सकँव, तो चाउरो वाला बंद कर दे भाई अभी। हाँ, हाँ, एक काम करी, चल चाउर हा सोसाइटी ह बंद हे कहिके हमन घर चली। घर जाबो, घर। अतके तार घाम में कहाँ सकबो गा? नइ सकन। है? नइ सकन। चल तो मोड़ चल। अभी ये चक्कर मारत हे कहूँ लागत हे। चल, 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 मोड़, मोड़। तले तो बहाना करे ला झन भुलाबे। घर में कह देबो, हाँ, कि चाउर दुकान ह बंद हो गे। हाँ। काल मिलही चाउर कबो, अउ बहाना बना बना के घर चली अपन। अउ दई ह पूछे आही ना तुमन घर, हाँ। त कह देबे कि आज बंद रहिस हे कि ना। अउ तोर भौजी पूछही ना, हाँ। त तहूँ कह देबे कि बंद रहिस हे कहिके। ठीक हे ना? हाँ। ले चली, चल तो घर। चल, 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 चल। हाँ। गर्मी बहुत ज्यादा हे आज। हाय, अरे चाउर नइ देत हे आज रे। का कहा? चाउर नइ देत हे? नइ देत हे, चाउर बंद हे सोसाइटी आज। हाँका तो परे हे जी। अब मैं हाँका ला नइ जानँव, दे मोला पानी, पियास लाग गे, ओतके घाम में भेजे हस। जा पानी लेके आ मोर बर। हाँ, ये जा। व्याकुल हो गे जी पानी पियास में। हगा संदीप चाचा। काय रे, कोन हे रे? का हो गे दाऊ? सोसाइटी में तोर नाव तो निकल गे गा, चाउर झोंकाय नइ जास। हाँ, भारी घाम रे। दाई, चाउर नइ देत हे सोसाइटी में वो। अच्छा, त मोला चोदू बनात हस। अउ अभी वो तो बिल्लू दाऊ ह चाउर लेके आइस हे। मारँव ना तो तोर। ए दाई, मोला क्षमा कर दे, मैं इतकन घाम में नइ जा सकेंव। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। सगा मोला छोड़ दी का रे, सगा मोला छोड़ दी।